राज्य के तकनीकी शिक्षा विभाग के संयुक्त संचालक एनपी देवांगन ह बतइस हावे कि अवइया जून महीना म उनला दक्षिण कोरिया म होने वाला वैज्ञानिक सम्मेलन म शामिल होए के न्योता मिले हवे। अवइया जून महीना में दक्षिण कोरिया के प्योंगयांग शहर में वैज्ञानिक मन के एक विशेष सम्मेलन के आयोजन करे गे हे। 23 से 28 जून तक होने वाला इस सम्मेलन में छत्तीसगढ़ में तकनीकी शिक्षा विभाग के ज्वाइंट डायरेक्टर और छत्तीसगढ़ स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय के वैज्ञानिक डॉक्टर नारायण प्रसाद देवांगन ला भी अपन विचार व्यक्त करे के मौका मिलही। पत्रकार मन से चर्चा करत डॉक्टर देवांगन ह बताइन कि जून में होने वाला ये सम्मेलन अंतर्राष्ट्रीय स्तर में काफी महत्वपूर्ण हे, जेमा उनला भी भाग लेके मौका मिलत हे। आगामी जून में साउथ कोरिया में वैज्ञानिक महासभा होने वाला है, देश विदेश से आए वैज्ञानिकों के बीच। उसमें मुझे माने एक बहुत बड़ा मौका मिला देश विदेश के वैज्ञानिकों के सामने एक मीटिंग करने का, ताकि सभी वैज्ञानिक एकजुट होकर एक दूसरे से वार्तालाप कर सकें आपसी सहयोग का। उनकर कहना रहिस कि अंतर्राष्ट्रीय स्तर में होने वाला इस सम्मेलन में कतकोन महत्वपूर्ण विषय ऊपर चर्चा करे जाही, जेमे वो भी अपन देश के संबंधित तकनीकी विकास और वैज्ञानिक उपलब्धि के बारे में चर्चा करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।